राम सा। आज मैं आपने मोरध्वज राजा री कथा सुणाऊं। बहुत ही बढ़िया है, बहुत ही ज्ञानदार है, अने बहुत ही बढ़िया है। अबे मैं आपने कथा सुणाऊं जके। तो एक नगर रे मांयने राजा विसल नाम राजा हता, जिको रे हात लड़कियां ही। हात लड़कियां ही तो हातां ने बड़ी रेगी। बड़ी रेगी तो हातां ने पूछ्यो के बेटा, के थारे मैं हगायो करूं, जको थे आप करमी हो के बाप करमी? के छह तो बोली के भाई मो तो हां बाप रे करमी। अने हेंगो छोटकी बेटी पद्मा नाम, जको कियो राजा साहब, मैं आपरा करम री कोनी, मैं मारा करम री। मैं तो मारा करम री हूँ, अने मैं आपरा करम री कोनी। के बेटा सोच ले, ए हेंग कियो ज्यूं के, के नहीं राजा साहब। हां थे भले की रो, बाकी मैं तो मारा करम री छूं। वा यूं करने नगरी रो लोग राजा साहब रे मुंडा आगे रेवतो, जिको ने सबों ने कियो के भाई थे किना करम रा हो? तो राजा साहब रे मुंडा आगे रेवता, जको वे लोग केवे मैं राजा साहब रा करम रा। बाकी वा बेटी नटगी, के नहीं, मैं तो मारा करम री। के बेटा होच ले, के नहीं, मैं तो मारा करम री छूं। बा यूं करने राजा साहब विना छेवां रा ई बढ़िया रिश्ता देख लिया, अने बढ़िया घराणा देखिया, अने अब हातवीं रो रिश्तो देखणो, जको कियो के हावो तो लिख दो। हावो तो हाथे ही लिख दियो ने बिरामण ने कियो के जको कोई भी पक्षी मिले या कोई मिले, थने हामी धके जिनी थू हावो देन आईजे। वा यूं करने बिरामण काई करियो के वे छह रा तो हावो देन आयगो। अने अब उन हातवीं रो पद्मा रो हावो लेन गियो। तो धके जावे तो घोड़ो मोरियो हामी धक जावे। तो बिरामण लेने दुखी रह जावे। बिरामण दुखी रेवे के मैं इने घोड़ा मोरिया रे लारे इने कन्या ने कीकर मैं देऊं, अने मैं कीकर हावो झेलाऊं इने। बा यूं करने उन बिरामण घरे आयगो पाछो। के भाई काई रियो, हावो दे दियो? के राजा साहब, एक घोड़ो मोर आयो, जको आ तो कन्या है, इनो मैं कीकर इतो पाप ओढ़ूं के मैं घोड़ा पक्षी रे मांयने कीकर देन आऊं, मैं तो हावो नी दीधो। के मैं काई कियो थने के जको मिले जिनी थू हावो देन आ जाजे। बा यूं करने उने दूजे दिन पाछो फिर रियो बिरामण। तो धर्मसो धरकोसो जावे तो हुनी उजाड़ काकड़ रे मांयने फेर वो उड़ने घोड़ो मोरियो आईने धके आवे, के उने हावो पकड़ाई दे। हावो पकड़ाई दे। अने आगे तो पक्षी बहुत ही समझदार हता, हमें तो वो कलजुग है, अने आगे सतजुग है। तो जो आ सतजुग री कथा है, आ कलजुग री नी है, सतजुग री कथा है। जो हाची हाची बातों ही आगे। तो वो पक्षी समझ गो के इती इती तारीख रो वो हावो है, जको आईने फेरा खावणा थने। वा यूं करने वो पक्षी वो हावो ले पंजो रे मांयने पकड़ने उड़ गो। वा यूं कर अने वो इती तारीख रे वो लिस्ट देख ने पक्षी आयगो। पक्षी आयगो तो हमें परणीजण वास्ते उन घोड़ा मोर रे कांकण डोरा बांध दिया। अने उने दूजोड़ा ने तो गाजो बाजो तोरण बांधे ने गाजो बाजो परणावे ने पोतावे। बा यूं करने इने घोड़ा मोर रे हाथे चौरी मंडाई दी राजा साहब। चौरी मंडाई दी तो राणी लेने विचार में पड़ गई के आप इती छेवां रे एड़ा बढ़िया हगमण करिया, इता करिया, तो आ कह दियो तो काई रेगो इने, इने एड़ो क्यों हगमण करो ने एड़ो क्यों जोयो? के राणी चुप रो, आ इने करम री मैं देखूं कीकर इने करम रो मिले इने। जको इना करम रो कीकर खावे आके। तो इने एड़ो ही रही। वा यूं करने उन हाथे फेरा दे दिया। अब वे चार फेरा दिया, अने बिरामण बोलियो के राजा साहब कन्यादान दो, कन्यादान कर दो। के देऊं कन्यादान। कन्यादान मांयने कियो के डंक देऊं, दायजो देऊं, वो देऊं, वो देऊं, हैंग बोलिया कन्यादान रे मांयने। अने के उणने पद्मा ने एकदम विचार आयो, कियो के बेटा के बैठी रे, खड़ी रे, और कोई कोई देऊं थने। जण कियो के राजा साहब, मने थे कोई डंक दायजा दो, डंक देवो, दायजा देवो, तो मैं तो एक पक्षी रे लारे जाऊं, जको जठे पक्षी उड़न जाई जठे मैं लारे जाऊं, अने मैं थोरो डंक दायजा मारे नी चीजे, कीं नी चीजे मारे तो। के राजा साहब ने फेर गुस्सो आयो ने री आई। री आई तो राजा साहब कांई कियो के ए फेरा तो खाई लिया, अने अब हीको री टाइम री, अने हीको टाइम रियो के झट राजा साहब ने री आई जको कियो के हाँ कपड़ा उतार दो, उतार, अने इणा करम देखूं मैं, केड़ा इणा करम है। तो इण कन्या रा हैंग कपड़ा उतार दिया और काला ही बेल ने काला ही रथ जोताई, टूटी भागी गाड़ी जोताई, अने उणने कियो के इने हुने उजाड़ रे मांयने देश निकालो। जाओ के राक्षस ने भेजिया, जाओ के हुनी उजाड़ मांयने इने छोड़ने आई जाइजो। अबे वे राक्षस लेने जावे धर्मसो धरखोसो, तो कांई करे, तो उणने हुनी उजाड़ रे मांयने ले जाने छोड़े। तो वा उण गाड़ी रे मांयने नीचे कियो उतर जा, उतरी नीचे, अने हाथे वो खोड़ो मोर, अने अबे वो पक्षी अठीने अठीने उड़े तो कठीने उड़े, उणने एकले ने कीकर छोड़े। अबे वो कने वो पक्षी उतरने बळद गाड़ी पाछी घेरी, गाड़ी पाछी घेरी के कालूदास सांप एक बळद ने डसगो। वा एक बळद तो उठी थोड़ो आगो गयो ने खत्म। अने एक बळद ने वा गाड़ी हाले, वो पाछो गिरियो जको वो लेने गयो घरे। घरे लेने गयो तो कांई करियो, हमें कांई करियो के तारा छाई, रात अंधारी, अने हमें यूं करने आयो तूफान, अने मेह आयो ने बायरो आयो। जण पक्षी तो उड़ पंखेरू, घणी खासी देर तो खोळा में लियो लियो राख्या, अने हथाळे में चून चुगायो, दळियो नळियो ने घालियो हाथे जको हथाळे में लेने हथाळे में पाणी पायो, अने हथाळे में चून चुगायो। अने हमें थोड़ी दूर तो कने राख्या ने एकदम पक्षी तो उड़ पंखेरू रेगा, उड़ पंखेरू रेगा। तो अबे बा तो उण रण रा बण रे मांयने रोवे। अने उणने हागली पुराणी बातों आवे याद, याद पुराणी बातों आवे के हेर हेर होनो पेरती, मोतीड़ा भरती बाई, अने घड़ीक झोलो बाजियो, घर घर री रेगी पणियार। ए सांवरा, मैं एड़ा कांई करम करिया, जको मने आ इतनी मने विपदा पड़ी। जणे कांई करियो के 33 करोड़ देवता रा रथ धूजिया। कियो आज मानखा रे मांयने कोई दुखी। बा हमें कांई करियो के दौड़े, दौड़े जको कियो के मारो मोर उड़न कठीने गयो। धर्मसो धरखोसो दौड़े तो अठीने मोर बोले, अठीने बोले, अठीने बोले। आंधी रे मांयने पलका में दिखे नी। अबे धके जावे के एक सरवर री तीर आई। तीर रे माथे वो कांई के बड़लो हो मोटो, बड़ला माथे कांटा पाणी पीन बड़ला माथे बैठो ही हो ने वो आंधी हूं नीचो पड़ियो। उण बीजळी रे पलका हूं उणने निंगे आई। कि अब मैं यूं तो कोई जानवर पहचान नी सकूं, तो मारा पति देव रे कांकण डोरो बांध्योड़ो, कांकण डोरो मैं पहचान कर लियो। बा उणी जे कांकण डोरो बांध्योड़ो पकड़ लियो, हाथ में ले लियो, अने राम, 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 राम करे ने रोवे, ने पुराणी पुराणी विने बात याद आवे ने रोवे। जठे पहली तो भगवान सूर्य नारायण रो रथ धूजियो, धर्मराज जी रो रथ धूजियो, अने जित्ता 33 करोड़ देवता महादेव जी रो रथ धूजियो, और विष्णु भगवान ने हैंगों रा रथ धूजिया, अने शिव पार्वती और हाथे गंगा बही रेगी। जण कियो के थे ही जाओ के म्हां जावां पृथ्वी में, पृथ्वी लोक रे मांयने कोई कोई दुखी है जको म्हां जावां। जण पार्वती लेने कियो के मैं ही हालूं, मैं ही हालूं, गंगा बही रेगी हाथे के मैं ही हालूं। वा यूं करने वे गंगा अने पार्वता अने भगवान शिव पार्वता आया। आया जको आय परा ने कियो के अठे कोई इण हूनी उजाड़ कांकड़ रे मांयने शिवजी भगवान ने पार्वता केवे के दुनिया में अठे कोई दुखी है, अठे रोवणा री आवाज आवे, रोवे अठे कोई। के पार्वता, मैं थाने ना दियो के थे मारे हाथे मती हालो। नगरी है अने पृथ्वी है, कई तो दुखी है अने कई सुखी है। इण नगरी रो कोई अकरमपार है। मैं आपने मना करियो ने आप माडणे आया। के नी के भगवान रुको के मैं जाऊं देखण आऊं। जणे गंगा अने पार्वता गया। जाय परा ने विने कने गया के वा हाथ रे में खोळा में लियोड़ो मोरध्वज राजा ने अने वा रोवे। जणे उण माथा हाथ फेर ने कियो, बेटा तू रोवे क्यों? काई रियो थारे? कियो के बा बात बताई के म्हारा राजा साहब है, मेरे पिताजी, जको मने बूझ्यो, मने हात बहनों ही, हातां ने बूझ्यो के भाई थे किणा करम री हो? जणे छह तो बोली आ बात के मैं तो राजा री करम री, अने मैं बोली मैं मारा करम री। के हाँ बात तो सही, आपरा करम री ज रिया, अने कोई किणी करम री नी रेवे। के आ बात री ने राजा साहब मने मोर रे लारे परणाई। मोर रे लारे परणाई तो भगवान शिव जी ने और उण पार्वता ने गुस्सो आयो। गुस्सो आयो जको कियो के विने राजा रे, एड़ा राजा रे आ दुखी री इतनी बेनती कर री, तो वो राजो तो एड़ो काई काम रो, वो आपरो स्वार्थ रो आदमी काई काम रो। एड़ा राजा रे जब विने काढ़ रे, राजा साहब रे काढ़ रेगो। अबे यूं करने विने काढ़िया रे कलंक रेगो। अने उने कियो के हमें थारे मांग मांग सौ टूटा, काई मांगे? तो वा तो काई करियो के उठे पति ने, आपरा पति ने जब अमी रो कूपो नेक्यो भगवान, शिव जी भगवान, तो झट आळ मुड़ोड़ रे जोत जवान खड़ो रेगो। के वा हाथ जोड़ने प्रणाम करिया के भगवान, मारा पिताजी है जको कही के मैं पक्षी रे लारे भेजी और ओ मरद कठूं लाई। अब मैं वाने जवाब काई देऊं? के वाह बेटा, के इण पक्षी री हेलाणी मैं करूं। तो झट देणा रे उने मरद रे लिलाड़ रे माथे तुरो लगाई दियो, मोरध्वज राजा रो नाम पढ़ाई दियो कि आज हूं इने मोरध्वज राजा रही। और अबे रही के वा यूं करने विने अमे वे बीर रिया कि हमें मांग मांग सौ टूटा, काई मांगे, तू दुखी है। अब कांकड़ में तू काई खावे, रण रा बन में? तो वा नगरी मांगी, नगरी मांगी तो उठे नगर बस गो। अने उठे हैंग बात रा वाने आनंद रेगा। और बढ़िया नौ खंड महल, विने वास्ते नौ खंड पद्मा रे, जो नौ खंड महल बनाई दियो, महल बनाई दियो। और पद्मा तो बहुत हो री। एक दिन रो समाजोग आवे, जको पद्मा कियो के मैं जाऊं के, जणे भगवान ने आराधना करी, शिव जी भगवान ने, के भगवान शिव जी भगवान थे मारे हाथे रहीजो, आज मैं मारे गांव जाऊं, गांव जाऊं जो थे मारे हाथे रहीजो, शिव पार्वता और मारे हाथे रहीजो। झट 33 करोड़ देवता ने याद करिया, अने वा झट पद्मा कंवर बीर री, बीर रिया दोई जणा। तो वा जाय परा ने आ बात की, तो काई करियो के गांव रा हैंग मुणियो के इतरी वे इतना जितना देवता हा जको वे देवता री जान बणावे जितरा हाथे। अने अबे गांव रा लोग देखिया के भाई ये कुण है? हैंग संत महात्मा बणन हाथे बीर रिया, संत रो भेष पेर लिया अने बीर रिया। अने हे भगवान है सूर्य नारायण, नारद जी, शिव पार्वता, अने सब कितनी तो देवियों, अने कितरा भगवान, जो सब रो रथ बनायो मोटो, मोटो रथ बनाने गया। जाय परान देखे कि वो कोडियो, कोडियो आयो बारे, बारे आयो जको कोडियो आई परान फिर फिराई, फिर फिराई, अने देखे तो वो कोडियो रियोड़ो। वा यूं करने कियो कि भाई है कुण? के उन पूछ्यो कि भाई थे कुण हो? जण वा बोली के तुम्हारे हैंग हाथे, मैं तो संत महात्मा हाथे रहूं। अने कियो थारो पति देव? के के ये मेरा पतिदेव? के पतिदेव तो वे तो पक्षी है तो। के पक्षी तो है। जण बात बताई, बात बताई के भगवान म्हारे आय म्हारे आ बात री। तो झट देणा रा वो राजा साहब है जको बेटी रा पग पकड़ने ढूको, कियो म्हारा पग मती पकड़ो, पग पकड़ो आणा। भगवान है म्हारा हाथे है के ये संत महात्मा है, जो सब म्हारा हाथे है, संतों रो भेष करियोड़ा। वा यूं कर परान झट वणे पगों पड़ने ढूको जण कियो, राजा, राजा वीसल, थारो जेड़ो कोई नी रेवे, एने कन्या रो पाप लागो, थने कोई तो कन्यादान देवे, जको विने वैकुंठों रो वास मिले, एने थने जको नरगां री तैयारी, जको थू कन्या रो दान नी कर सकियो। कियो थू काई कियो के भाई मैं म्हारा कर्म रा, थारा कर्म रा कोई नी खावे। हैंग अपना अपना कर्म रा खावे। मायतों रो फर्ज है के भाई अच्छो घराणो देख ने बेटी ने विदा करे। तो झट देणा रो वो पगों पड़ियो, सब संतों रे पगों पड़ियो। तो भगवान ने असली रूप बतायो, असली रूप बतायो के फेर पगों पड़ियो। तो झट देणा रो हाथ जोड़ने कियो के म्हारे कोढ़िया रो कलंक मिटे। भगवान शिव पार्वती ने दिया आवे, एने झट देणा रे विने अमी रो कूपो नाखे और कोढ़िया रो कलंक मिटावे। कोढ़िया रो कलंक मिटावे, एने उन बेटी रे ने जवाई रे पगों पड़े। तो पगों पड़े तो कियो के म्हारे तो भगवान हाथे है और हैंग आप आप रा कर्म रा खावे। कर्म रो नी केवणो कि भाई म्हारा कर्म रो खावे, अपना अपना किस्मत रा खावे। वा जाय ने विने इतनी हत्या लागी उन कन्या री, ने वो इतनी बात री। जण काई करियो के राजा साहब कियो के हैं घर हालो, के भाई मो तो हट तो आए जो कोई। वा झट देणा रा राजा साहब कियो के 36 भोजन बनावो और संतों ने जिमाय ने मेलो। वा झट देणा रा वे तो भीर रेगा, कियो के भाई मो कोढ़िया रो कलंक रो घर रो मो भोजन नी जीमो। झट देणा रा भीर रेगा। तो वही धणी लुगाई हाथे रा हाथे भीर रेगा। एने कियो बेटा तू कटे रेवे, की देश में रेवे? के थारा रक्षक है। राजा साहब ने कियो के रक्षक है जको जटे छोड़ ने गया, जटे छोड़ ने। तो काई करियो, तो पाछा राजा साहब एक दिन रो समाजोग आवे, तो बेटी रे हावरे जावे और देखे तो विनी अकल ही काम नी देवे। जेड़ो नौ खंड रो महल राजा साहब रे कोनी, जेड़ो नौ खंड रो महल बनाई दियो के बेटा कुण? के हैंग म्हारे भगवान शिव पार्वती और भगवान म्हारे बेन आया। आ मोरध्वज राजा री कथा है, एने आ राजा वीसल री कथा है। एन आप कोई नवा जुड़ियोड़ा रो तो माता ए बहनों ए सब आगे आगे इन वीडियो ने लाइक करजो और शेयर करजो और जय मोरध्वज राजा की जय हो।